साइकिल म झन जाबे रे, गोरी साइकिल म झन जाबे रे। सरर। ए दादा रे दादा। कइसे चलाथा समधी, चलावो नहीं। ए जी, ए मानू, आना, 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 भैरा नहीं तो। त ढीले हाँ तो ठेलहा कार बइठे रहूं। कुकरी चरे नहीं गे बाबू, एकर दिमाग ह चरे गे हे, जाने होती। एला ना तो मैं का बतावं रे, रात दिन अब महीना मोट लागू डंडा ले रे। जेती देखबे तेती सबके सेटिंग हे रे, कोनो करय चैटिंग, ककरो डेटिंग हे रे। अरे यार, समधिन ला फोन लगाना चाहिए, नंबर तो दे रहिसे पर्सनल मोबाइल के। वा, का करत हे, थोड़ा लगा लेथंव। मोला फंसा के डारे चारा। हेलो, कइसे नहीं गोठियास समधिन? याद नहीं आय का समधिन तोला वो मोर? आथे जी, आथे। अरे तोर बिक्कट सुरता करथंव समधी, आना वो घूमे ल तोर बेटी ल देखे के बहाना वो। हाँ, आवत हंव। देख भाई, मैं एकदम अतका एक्साइटेड हंव तोला से मिले बर, का बतावं। ठीक हे? हाँ, आवत हंव ले। ले, त तोर बेटी ला ना फोन ओन करबे, मैं आत हंव तुम्हर घर कहिके। हाँ, हाँ, ठीक हे ना जी। चल ले, रखत हंव ना। हाँ, हाँ। यस! अब मजा आही, समधी आवत हे, चलना चाही। चल, परी बेटी ना, अति दिन होगे, लगा लेथंव फोन। बहुत दिन हो, याद नहीं करा भाई, परी हवा, एखर मही लगा लेथंव। ए दे दे वो मोला दे दे मया। हाँ, हेलो, परी। का करत हव अम्मा? खुश रह बेटी। कइसे याद नहीं करा बेटी, फोन नहीं लगावा, एक दिन हो, दू दिन होगे तब होले। एक दिन, दू दिन हो, तहीं नहीं लगावस। ए, सुरताई तभे त लगाए हों बेटी। अउ सब बने बने? हाँ, सब बढ़िया। कब आबे त घूमे बने दिन हो? ए, आजे जहाँ पे सोचत रहे बेटी, तुहर बहुत याद आथे त। ले त आबे हई। हाँ, आत हूँ। त बस स्टैंड म दमान बाबू ल भेजबे ना, आहूँ त। ले ना, हव रही त भेजा, नहीं तो बाबू ल भेजहूँ। हव, हव, ले भेजबे ना, जल्दी मैं तैयार होके आत हूँ। हव। हव, अउ मस्त व्यवस्था रखबे बेटी। का व्यवस्था हो? अई, का व्यवस्था किथस ओ? जानथस तभो ले। ले ना, वो हव, लान के रखा, कुकरी मछली अउ का। अउ बाटा लो। का बाटा की बोलता, एक दिन तो याद है ना। हाँ, तभे तो कहत हँव। ले भाई, आबे तो बनाबे, रखत हँव। हव। हव, जल्दी आबे। हव, ले रखत हँव। हव। अरे राजा जी, अब फोन कर दो अपने ही हाथे। ए जी, ते का करत हस ए जा? डांस करत हँव। मोला तो आँखी म दिखत ते बइठे हस। त दिखत तभो काबर त पूछथस भाई, का करत हस? खुशी के बात हे आज, जाने? कइसे, का खुशी के बात हे? आज मोर दाई आवत हे। वाह, त कइसे करँव मैं, तोर दाई आवत हे त? त खुश नहीं हस तैं? जानथस ना? का जानथस? देख भाई, मैं ये सब ला नहीं जानँव, मोर पइसा दे, कुकरी मछरी मंगवाहूँ बाबू कना। मोर मेर पइसा कौड़ी नहीं हे, जा ओ डोकरा मेर मांग, उही जानथे, कमा के धरा देथँव मैं। मैं नहीं जानँव, तैं दे, मैं ओखर में नहीं मांगँव, नहीं तो चल, चल तैं मांगबे। अरे दीही ना, जा ना, कहिबे ना, तोर समधी अरे, तो आगे होही घलो बस स्टैंड में, कोन जाही नाने, चल तैं जाबे। वही पैदल, वो लोकेशन बता देबे। पैदल आही, चल, नहीं तो तैं नहीं जात त बाबू नानी, चल। चल, चल, पइसा मांग, चल, ठीक है। मांगबे तैं हा भाई। गो, गो। ओसने चिल्लाथे। बाबू। हाँ, का होगे? पइसा दे गा मछरी साग बर। अरे बहू, रात दिन तुहर मछरी कोतरी खावे। कालीचे तुमन मछरी खाए हवे, दे बजार रहिसे त। हैं? अउ मछरी खाबो कहिथव, कतेक खा रे? दे ना गा, हमर खाए के शौक लगत हे आज। अभी मोर मेर पइसा कौड़ी नहीं हे, 1 रुपया तुहर मेर। दे दे न बाबू, मोर दाई आत हे गा। का? समधिन आत हे वो? हाँ। ए बेटा, हाँ, हाँ। अरे खातिरदारी में कमी नहीं होना चाहिए। मोर समधिन आके तुमन ना बेटा, फोन, ए दे 500, 700, 800, ए ए, धर। ओला मत दे, मोला दे। हैं? ई पाका जी। अरे, ये हा जाही लाए लेना वो। तो बेटा। मैं भेजा ना बाबू एला, चिंता मत। ए दे पैसा मैं दे देंव, तैं जा ला। तब मोहू देना गा। काजित कर बेटा, हाँ। तोला काबर दी, मैं पागे बाद में जाबे, अभी मैं जात हूँ। दे देना गा। 40, 50, 80 रुपया दे दे गा। का करबे 80 रुपया ले रे? मैं कुछ करत हूँ। ए ले। ले बेटी, गाड़ी में तेल डलवा लेबे, ले 100 रुपया धर, जा। शाबाश। आखिर मोर बेटा से रे। हाँ। हैं? ले ठीक है, हैं? हाँ, जाओ, जाओ, जाओ। अरे दादा रे, समधिन आवत हे, समधिन ऊपर दू चार सौ, ओ, सदाबहार पैसा हे, सारे समधिन ऊपर ऐसे उड़वाहूँ, फिदा हो जाही। फुल खर्चा करहूँ समधिन बर। एक्साइटेड हँव रे, माँ कसम, कब आही रे? पहुँच गे का रे, अम्मा के फोन आथे। हेलो। हाँ, हेलो। हाँ, पहुँच गेच अम्मा? कतका टाइम हो गे बेटी, देखत नहीं आत हवय वो अभी ले। अरे, तोर दमाद बाबू कति चल दे हे वो, उही ल तो खोजत हँव। जल्दी भेज ना, कतका गोड़ हाथ पिरात दई, कतका दूर रेंगत आ गे हँव। हाँ, ले बाबू ल भेजत हँव त। हाँ, ले जल्दी भेज। हाँ, ले रखत हँव। हाँ, जल्दी जा। उहू कहाँ चल दिस त? चल खेत खार ले आ जाओ घूम घाम के, गरुवा गाय के। कहाँ जात हो बाबू? अरे मैं ह बेटी जात हँव खेत, जहाँ वो का गरुवा गाय के बेरा, ये दे गर्मी वाला धान अच्छा दिखत हे, लहरो लहरो करत हे, अउ गरुवा ढिल्लक दिन हे। अरे खेत डहर मत जा गा, मोर दाई ह आ गे जाने बस स्टैंड म, अउ वो दे तोर बेटा ह कहाँ चल दे हे? पैसा दे रहे चाऊ पिए बर। अरे कुकरी लाही कहिके दे रहे हँव पैसा वो। कुकरी लाही कहिके पिए बर चल दिस का, नहीं दिखत हे, तहीं जा कतेक बहुत टाइम हो गया अगोरत हँव। कैसे कहाँ बेटी ले जा बाबू जल्दी, घाम म बिचारी अगोरत होही। ले जा। मन तो नहीं रहिसे, कहत रहे हँव बहू ला, समधिन ए गा, कैसे नहीं रही, चलना चाहिए। कैसे कतका टाइम हो गे, मंदवा दमांद ला भेजहूँ कहत हे, अभी ले नहीं भेजत दादा, दिखबे नहीं करत हे, अहू ती ले ना कोनो डहर ले, ऐसे तैसे घर घरे हबर जाहूँ तैसे लागत हे मोला तो। घाम लगत हे, दमांद बाबू कतका टाइम आही, कतका टाइम हो गे। अरे, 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 साइड दे ना वो। अरे, इतना रोड हे, तुम जाना भाई, दिमाग खराब हो, एक तो दमांद बाबू ह नहीं आवत ते। अरे, ती मोर समधिन ला लाए बर जाना हे भाई, साइड दे, साइड दे, मोर हाँ, जा, जा, एथी रोड मोर साइकिल बीचों बीच रोड भागथे सनासन, साइड दे, मैं तीर ले नहीं चलँव। जा, जा। अरे, ए दादा। आई, कैसे करथे? अरे। आई, बाप रे। खुश रहो, मस्त रहो, ये दादा। मैं तोला कोई दूसर कहिके धोखा खा गे रहे हँव वो, तैं तो मोर समधिन निकलेच वो। मैं कतका टाइम के देखत रहे आही कहिके, तो दमांद बाबू तको नहीं दिखत हे, तैं ह रे अभी आज कतका टाइम हो गे। सुन ना समधिन, यदि मैं तो जानतेंव पहिली आत कहिके ना, हेलीकॉप्टर के जुगाड़ कर देतेंव वो। हाँ, तभे तेरे खटारा साइकिल लेके आए हस। का हे, तुही मन दहेज म दे रहे तुँहर बेटी ला, उही साइकिल तो हरे। लेकिन चल ना, हवाई जहाज मोटरसाइकिल ले तो मजेदार भागथे। ले चल, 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 ले साइकिल में चल। आजा मेरे साइकिल में बैठ जा। अरे भाई। बैठ ना तैं तब तो। अरे बैठ ना। इतना एक्साइटेड हँव। कैसन एक कुंटल कस लगथस समधिन। बने जमा के धरबे। साइकिल म झन जाबे रे, गोरी साइकिल म झन जाबे रे। सर रे रे। ए दादा रे दादा। कैसे तो चलाथस समधी, चलावो नहीं आय का साइकिल हवा? एक आध कुंटल वजन हस का समधी? नहीं, हाँ, वजन इतना हल्का है तब वो। सुन ना, कोनो ला झन बताबे तोर बेटी मन ला, नहीं तो मोर आरती उतार डरही, मोर अम्मा ल गिरा देही। माड़ी कहीं सोला गया, बेटी देखी तो नहीं गारी दी। ले न मलहम लगा देबो समधी, चिंता मत कर वो। मैं लाहा ना तोर बर आज चिकन के साथ लेबो दवाई, ठीक है? ले, कोनो मत बताबे। ले उठा समधी। हवा वो पंचर हो गे, कैसे लगत फूल गे वो तोर बैठई म। ले चल, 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 बैठ। टाइम होवत हे। ये दादा थरथरासी लगत हो, पहली बार साइकिल चलात हँव समधिन तोर मया म वो। तेखर दाई। मया म इतनी करे पर चलाए। कब आही ए बाबू ह? दिखत घलो नहीं हे, अम्मा लाने गे हे त। कहाँ हो गे त दादा इमन ह? इमन दुआ ओ ह कहाँ चल दे हे त? ए, ओ दे आते हे, कहितेच रहे हँव। चल समधिन, ए दे आ गेन घर वो। चलन गिरा गिरा तो लाए हन। ए, बेइज्जती मत कर भाई, तुँहर बहू मन जाही त मैं का कही? अरे भैया चल। ए, बात ला मत बता। चल। अम्मा आ गे। पाँव परत हँव। खुश रह बेटी, खुश रह। कुछ तकलीफ थोड़ी होइस ओ? अरे का बताबे भाई बेटी। का हो गे? अच्छा ना, बाद में बता भाई। चल त, चल, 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 चल। चल अम्मा। देखा थस बहू ला, महतारी के पाँव पर लिस, या महतारा सही ससुर बाप के पाँव नी परिस। वाह रे जमाना। बने हस अम्मा? हाँ, बने हँव बेटी। तभे तो चकचक ले दिखत हस, भारी गोरिया गे हस। कइसने गोरिया हो गे? मोला लगथे, मैं हा अम्मा हो गेंव, तइसे लगथे। कइसे अम्मा हो गे? त अम्मा भारी खुशखबरी में बेटी। ओ, तहूँ कइसे, कइसे ओ? का हा, टूरी मन कस दिखत हस कहत हँव त। एकदम। एकदम बेटी, ना बता, हम गइस हे सब ना। गइस हे तोर ससुर लाए ला, तोर ससुर लाए गइस हे, हाँ। गिरा डरिस हे बेटी। दादा। तुम गिरा डरिस हो? हाँ, नइ ला सकिस सब, गिरा डरिस हे, साइकिल बैठूँ कहाँ ले? त कहितेस नहीं, कइसे गिरा डरिस हो, ओतका बड़ आदमी हो। अब मैं कहेंव चल गिरा दिस होही, कुछ कहीं बता। कइसे, कइसे गिरा दिस? ब्रेकर आ गिस ना, कहूँ पटकी गिर गे। हे दादा। कोई देखिस थोड़ी हे? नहीं देखिस कोनो। चल ठीक हे, कोई नहीं देखिस त बढ़िया बात हे, नहीं तो बेइज्जती। बने बने रहिथस बेटी। त दाई, अउ कइसना रहिबो? त बने काम बुता करथस? अउ दमांद बाबू गारी होवत थोरे देथे। ओसने घर म बिहाव करे हस, अउ का मोला दे हस ओसने घर म। त मारथे का बेटी? मारतिस त फूले रहितिस मोर दाई, अभी बढ़िया। अरे, ये हमर सारी कहाँ लागे हो? हैं? ज्यादा दिखथे का? का हो गे? हैं? नशा ह ज्यादा हो गे। त ओकरे बर तो ददा बर मांगे ल गे रहे। ए सारी दिखथे तोला? त? कि मोर अम्मा ए? हैं? हैं? तोर अम्मा ए? तोर पाँव पर। अरे, पाँव परत हँव अम्मा। खुश रहा बेटा, खुश रहा। सब बने बने हो? हाँ, सब बने बने। रद्दा म घाम उम थोड़े रहिस हे? घाम नहीं रहिस, मतलब देखा दे, कतका टाइम अरे, बइठ जा, नहीं तो गिर जाबे, तो समझ। मैं तो कहे रहेंव ददा ला छाता धर के चल देबे कहिके हो। हैं? अब हम का जानी ददा, तोर ददा ह गइस नहीं तेला। तोर ददा ह गिरा डरिस मोर दाई ला। अच्छा। ढंग से नहीं चलाए सीखे हस का? ओ चला डरथे वो सब चीज, वो जानबूझ के। जानबूझ के। हाँ, त सुन ना अम्मा। बतावा। मैं अंते ल आत हँव, अब पाँव परे हँव त पैसा वैसा नहीं धरा दमांद ला हो। लेवा, आ लेवा, धरा। अइसने होना चाहिए। मैं फोकट में कुछ बुता नहीं खई लेके आवे जा। का खई ला? कुछु कहीं नानबे जा ना, अम्मा तो खई नहीं नाने, इतना कंजूस नहीं हो गया, तइहा नानबे जा, ओदे पैसा दिस। तोर अम्मा हे ना गा, हमर ददा कइसे मांगे, फटाफट पैसा निकाल के दे दे। हाँ, हैं? हाँ, समझ गेंव मैं, हाँ। हाँ, त? खाई नहीं नानिस कथे, ओदे खाई हवय बेटी झोला में। चॉकलेट ला धर के आए हे जी, ले बता। ले, ठीक हे, ठीक हे, चल ले जा भाई गे, खई मैं तोर बर बिस्कुट लाहूँ, हैं? अरे मनोज। हाँ गा। आ गे रे। हाँ। आ कइसे लड़खड़ात हस बेटा? नहीं गा, वो थोड़ा बुता गे रहेंव, थकासी लगत ददा। ए बता मोला। हाँ। हमर समधिन आत हे कि मैं कुकरी लाबे कहिके बाटली बर मोर बर पैसा दे रहे, कहाँ हे लाय बेटा 2-4 किलो रे? कुकरी लाय रहे, अभीच्चे ओती चरे ल गिस गा। ए परी। हाँ बाबू। ए का कहिथे वो कुकरी चरे गे कथे? त ढीले हाथ वो ठेलहा कार बइठे रहूं। कुकरी चरे नहीं गे बाबू, एकर दिमाग ह चरे गे हे, जाने ओती। एला ना तो मैं का बतावँव रे, रात दिन अब महीना मोट ला तो डंडा ला रे, देवन दा पूरा नाश कर दिस। समधी आय हे, अब काला खवाबो, चेत भाजी ल खवाबो, लाल भाजी ल खवाबो? तोर मर्जी का जेन खवा दे, हैं? वाह बेटा, तोला 800-900 रुपया एखरे बर दे रहेंव रे, जाके बेटा टल्ली होके आबे पी के कहिके। तो वो भट्ठी वाले बेरोजगार हो जातिस ना गा। हाँ रे बेटा, तैं सबके ठेका ले हस रे, जा, बने रोज 2-4 हजार के पिए का, ताकि फायदा हो जाए भट्ठी वाला के। ओकरो लोग लइका हे दादा। हाँ, मोर लोग लइका तैं नो हस दादा, हैं? तभे झोलत हँव तोला गा। झोल ले रे, जा भाग ओती, पूरा मूड खराब कर दिस। ए बिचारी समधिन आय हे, मस्त मछरी कुकरी खवाहूँ कहिके ओला झेलत हँव, अउ मोला का सोचही? अइसने लइका सब ला मत मिलय दादा, दिमाग खराब कर दिस। गोल गोल भांटा टूरी गोल गोल। का करत हस परी? अई दीदी, बइठ, बइठ। कुछु नहीं करत हँव। सुने हँव तोर अम्मा आय हे कहिथे बहिनी। आय तो हे। त मिठाई उठाई खवान बहिनी। मिठाई खवाही ओ, बिलई ह कल खा दिस, मैं ह खाए नहीं पाँव। त कति रख दे रहे बहिनी, बिलई खा डरे हवय। अरे, ड्राम के ऊपर म रखे रहेंव जाने, अउ बिलई ह आथे चोट्टी नहीं तो ह, खा के रेंग देथे। अइसे कहि ना, बिलई के बहाना हो गे हवय, झन देन भाई के मिठाई ला अपन अम्मा घर। नहीं वो बिलई के बहाना नो हे दीदी। तरी तरी तो खा दे होबे खुसरे खुसरे। नहीं खाए हँव, नहीं खाए हँव गौ। मार दे भाई के भारी ते। अरे रिसाथस काबर दीदी, ले ना चॉकलेट मंगवाहूँ मंदवा कना तय दे तो। मैं नहीं खाऊँ चॉकलेट ला। अरे रिसाथस काबर दई, सही तो खा दिस वो बिलई ह, नहीं जानस। देख बहाना बहिनी तू। देख बहाना नो हे दाई मोर, खा दिस गौ। अउ का साग खा के आय हस? हमार घर उही बहिनी रात कन के ना कुकरी बचे रहिस जाने। रात कन के कोन खाथे हो? ए, बहिनी बने लगथे, बहिनी हमन खा लेथन। अब अतेक अतेक महंगा हमन ले रहिथन, ओला कहाँ फेंकबो बहिनी हमन? त ओखर बिहानो दिन खात होत तो। ए, पैसा बचथे रे, पैसा। तो खराब हो जावत हो। नहीं वो बहिनी, हमार घर फ्रिज हे बहिनी। तो फ्रिज? हमार घर वाला 12,000 के फ्रिज लाहे बहिनी, तो ओइमे हमर रखथन, मस्त ठंडा ठंडा रहिथे। खा ले, खराब नहीं होय बहिनी। हो जाथे ओ, स्वाद ह चल देथे फ्रिज म रख तैं कइसे रखथस बई, तोरे कइसे खराब हो जाथे तोरे घर के साग पान ह? हमार घर के तो होबे नहीं करे साग पान खराब। तोर अम्मा कहाँ लुका गे परी? हवय तो। ओ दिखबे नहीं करत हे। अम्मा। का बेटी? आ तो। आत हँव। सगा आए हे अब्बड़ धुन ले। कथी के सगा ए दई? कब के आए हो जी? बने बने सब? मैं आए हँव, हाँ, बने बने। तोर घर वाला का काम करथे बहिनी? ओला मैं हा बहुत मत पूछ बहिनी ओला। काय होगे दई? अरे ओखर अति कहानी हे बहिनी। कइसे बहिनी? दारू वारू पीथे का? दारू पीथे, अब ते मैं भगवा दे हँव घर ले बहिनी, त ओखरे ले बेटी के बांध खा गे। भगवा दे कि खाए बर गे हो, अंते कमाए खाए ला। कथी के भगवा दे हमर? मोर बाबू ल काबर भगवारे हस तो? रात दिन दारू पी के मारत रहिस, कतना दिन। रात दिन दारू पी के मारही त भगवारबे? त भगवाही नहीं, काय करी? अउ ले गोठिया ले ओ दे सब। ओ जी, दारू के ना दवाई मिलथे हमर गाँव म। अरे मिले न धका, तेखर मैं आगे हँव भई गेन। अरे मारथे पीटथे तेकर ला दारू के वही दवाई मिलथे, तेला खवा दे रहिते त मारतिस पीटतिस नहीं, थोड़ा सुधर जतिस तोर घर वाला ह। ओह कभू नहीं सुधरे बहिनी। अइसने बहिनी, मोर घर वाला कतका मारे बहिनी, कमावा तेल कतका फूंकय, अउ महूँ कमावा, है ना, मोला दारू पी पी कतका मारे बहिनी, त दवाई खवा रहे मैं, है ना, त सुधर गे हवय। त ओकर मरई में रात दिन के ताय मैं एकदम सुखा गे रहे, एकदम अइसे हड्डी तो बने दिखत हे। बने हे, मोटा गे बहिनी, मैं एकदम। रोज के कुकरी मुर्गा खवई ताय। तबे हराव, चिंता नहीं हे। हाँ। गालू मन फूले फूले हो, देख ले हो। दिखत हे वो। बने दिखत। कइसे बहिनी, तो बनेच मारथे, मुंह म मार चेपटी होगे। नहीं मारे वो। बने हवय, झूठ बोलथे। ए, का जानी हो? चुप कर। तोर कतना गाली देवय। मारथे तो अपन घर वाला उसने भगवा दे या। भगवा दे। अब नहीं पता कि छोटा दीवाल के कान होथे। पहले तो मैं सुन डरे, तैं का दोखथस, तैं दोगलहीन। भारी ते बेइज्जती हो जाही, का बेइज्जती हो जाही? अब ते जा तो अपन घर, जा। तीरे तीर तो हमन अपने अपन हमन। जा अपन घर। काय में बेइज्जती? हमर महतारी का चारी चुगली करथस ओ, हाँ? अपन घर के बात ला अपन घर में रखथे, दूसर घर में नहीं रखय। चुप रह, तोरो त मंदवा पीथे। मोर मंदवा पीथे त कइसे, तोरो घर वाला पियत रहिथे? त मोर घर वाला सुधर गे, ओसने नहीं पिया। सुधर गे। अउ दोगलही नहीं तो दोखथस का। तैं खुद दोगलही ना, मोला मत समझ गे। चलही ना का मैं चारी चुगली मत कर। चल तो जा, नहीं बतावा ना कोनो हमर महतारी बेटी के बीच में ते झगड़ा लड़वाबे। उठाथे तोर तरी भी त खुश के तोर घर वाला तेल भुला गे। तैं भुला गे? हाँ। तो काय बताथस तू दूसर दूसर ला? तो तैं काबर बताथस? अउ बने छुपा के ए मेर का होवत हे तुमन ला बहू? कुछु नहीं होय हे बाबू। तुमन तो जइसे कुछ महाभारत हो तइसे लड़ई झगरा का सारवात भाई, का बात हे समधी? का होती? एकदम बतात रही दूसर दूसर। ए समधी। का होगे बतावा? तुम्हार बेटी काबर तमतमाथे बहू हा? ओ कहाँ के परोसी आ रहिस कहीं घर गाँव के? हाँ। तेने ला बतात रहिस हवय। कहाँ करे हवा तुम्हार बाबू मोर दरुहा हे भाई, अइसे। ए, दादा। अच्छा, वो मंटोरल की धसका वो? हाँ, अब नहीं जानन भाई, दादा। आना है। हाँ, का होगे? एमे क्रिकेट मैच चलत का? हाँ, आईपीएल चलत रे, 20-20 जा, हाका पार दे। दूरिहा में रह कमेंट्री सुने बर आ गए बस। आ गए थे ना, और तो कुछ कामे नहीं रहे रे बाबू। तो मैं अनाउंसिंग सुने तो आ गए, कमेंट्री चलत। सुने। ये साले टूरा मोला चैन से मोर समधी ला कभू हंसत गोठियात नहीं देखे, साले राहु केतु कस मंडरात हे, लब ले आ जाथे तीर म। कतका बेर समधिन मिलही त गोठियाहूं कहिथंव, ये साले भकला ह पीछूच म आ जाथे मंदवा ह। कइसे दादा? हाँ, नहीं बेटा, मैं ये कहत रहेंव, हाँ। अनाउंस कर देबे, जा देखी हमर घर क्रिकेट चलत कहिके रे, 20 आईपीएल का, हाँ। आईपीएल, हाँ, चलत हे। हाँ, त मैं किराया लेहूं देखइया मन में। हाँ, ले लेबे पूरा पइसा भर भर के जाके तर पीबे। बिल्कुल दादा, तोर बर लाहूं। हाँ, मोर बर लाबे ना। हाँ। ओ दिखत रे, रात दिन पी पी के तैं मोटात हस, मैं साले हाड़ा कस सुखात हंव खेती किसानी कर करके रे। तैं देसी पीथस गा, हम बियर वाले हन। त बाप के कमाई बेटा नहीं जाना रे। हाँ। हाँ, जेन दिन जनाही ना, हाँ। लइका बर अपन नान नान बर चड्डी कुर्ता लेबे, तेन दिन समझ आही आटा, दाल, चावल के रेट। मैं नहीं लाऊं। नहीं लेस ना? हाँ, हाँ। सुन ना बेटा। हाँ। एक कनी तोर सास ला भेजबे का, थोड़ा काम रहिस रे। कइसे कहिथस गा? हाँ, त थोड़ा गोठ बात करे रहितेंव रे, मतलब हाल चाल पूछे रहितेंव। अब बहू रहिथे त गोठ बात करत नहीं बने बेटा, तैं मोर ओरिजिनल बेटा अस रे, तोला अउ खर्चा बर पइसा दूहूं बेटा। हाँ, तोर सौघे बेटा मैं। सौघे अस रे, आधा नच रे मोर फसवा। हाँ, पूरा पान बेटा। हाँ बेटा, जा ना, त थोड़ा भेजबे। ए मोर ददा के आचरण ह ठीक नहीं लगत हे। मैं तो शुरू ले जानत हूँ, ये दोगला हे तेला। चल देख। ए परी। का होगे? एक बात कहाँ? का बात हे? वो बुरा मत मानबे भाई। का बात हे जी? हैं? का बात हे? वो तोर अम्मा आए हे ना, हाँ। त मोर ददा के चाल चलन बदल गे हे। का हो गे बाबू? पता नहीं वो कइसे कइसे करथे। वो तैं अपन अम्मा ल भेज दे भाई, मोर ददा बिगड़त हे। मैं काबर अपन अम्मा ल भेजहूँ? अउ कइसे कहिथस तैं बाबू के बारे में एकदम? अरे मैं जानत हँव ना वो। तैं का जानबे, दरुहा नहीं तो दारू पी लिही, कुछ भी बोलही। मोला बाद में मत कहिबे बे, हमर ददा बहुत दिन के मैं जानत हँव ओकर नियत। जानत हस तैं ओकर नियत? नियत ठीक नहीं हे ओकर। मैं जानत हँव, समझ गेंव ओकर नियत ला कइसना हे तेला। ऊंच नीच होही त मत कहिबे। का ऊंच नीच? तैं आगू डरवाए वाला काम मत कर मंदवा, जान डारेस। अरे त मैं बने चीज ला बने बतात हँव, मोर ददा ना छिछोटन हे, बहुत दिन हो गे। दारू पी के आ जही, कुछ भी बोलही, चल भाग ए मेर ले। अब देख लेबे भाई, देख लेबे, भाग। हाय, वाह रे मोर किस्मत, मोर समधिन ला अतका मया से लाय लगे रेहेंव तोला वो। मोर घर म रहिके चैन से तोला गोठ बात नइ कर सकँव। अब मोर एक गिरहा टूरा मंदवा राहु केतु कस मंडरात हे वो। का करँव समधिन, तोला देख के फोटो ल अइसने मन ला बहला लेथँव वो। तोर फोटो अतेक सुंदर दिखथे समधिन, का कतई जहर बम हे वो बम। आहा। ए ददा। हाँ बेटा। ए काय करत हस गा? काय करत हस? मैं बेटा? हाँ? ओ का हे रे, मैसेज आ रहिस हे बिजली विभाग कंपनी के, 4 महीना ले पटे नइ हे। अच्छा, हाँ। उही ल देखत हस गा? हाँ बेटा। त मैसेज में हमर सास के फोटो कब ले आथे दादा? हैं? अब मैं जान डरेंव, एकर नियत हे ना, बेकारे हवय। अउ ये परी ल कहिथन मोर बात ल विश्वासे नइ हे। अउ इही हाल रही ना, त फेर हमर सास ह इहें रुक जाही, अउ हमर ददा ह बिगड़ी जाही। अब देख भाई का होत हे। हाँ समधिन। का हो गे? का कपड़ा ल हेरत हव का? हाँ, एदे सुखा गे त लेगत हँव। नहीं सुखाए रहिस, कच्चा हे पलटा। सुना ना, थोड़ा एती बर देखा ना मोर डहर ला। हाँ, बतावा। मोरो कपड़ा ला काँच दे रहितेव जी। ई कपड़ा ला काँचहूँ तुँहर? अब आए हव त मया म काँच देतेव कहिके कहत रहेंव वो। त हेर के नहीं दे हव तुमन। अब तोला कहे ला परही भाई, अब एक दिन तो बोलतेव कि तोर कपड़ा ला कोन काँचथे जी। देवा ना तो जी, हेरा, काँच के सुखो दे। देखा भाई, तुँहर बेटी मन ह गलत मत समझे हमर बहू ह। काबर गलत समझही? काहे, जब भी तोला गोठियाहूँ के कहिथँव, वो हमर घर वो टूरा मंदवा ह, वो साले शनि गिरहा कस तेरत हे मोला, वो जब ले आए वो शनि नक्षत्र म ओखर जनम ह होए हे, तेखर दई तुमन ला देखथँव ना समधिन, घुमाए लेगतेव तइसे लगथे वो। चला ना, कति घुमाए लेगबे। ए जी, ए मंदवा, आना, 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 भैरा नहीं तो। का हो गे? देख तो। हैं? देख तो, का चलत हे जा? ये बता। मैं ह तो तोला कहिथँव तो तैं विश्वास नहीं करत तो मोला। कइसे विश्वास करहूँ जी ओतना? मोला एकदम दरुहा मंदहा हे, तेखर बाद म विश्वासे नहीं हे। तो हैं? कोनो ने शक करही, ले ना बता ना, बाबू ऊपर अउ अम्मा ऊपर। अब तोर अम्मा ल संभाल, अब ददा ल संभाल। मैं नहीं संभालँव जी, तैं इहाँ जा कहि, मोला शरम लगथे ओसने कहिहाँ त। अरे हमर ददा ल देख तो, साले ल अतेक बड़े 30 साल के लइका हवय, अउ ये छिछोरापना करत हे। तभे मैं सोचे हँव, अम्मा ह मार के खेदार दे हँव कहत रहिस बाबू ला। अब जानेंव काबर कइसना होई, तोर बात ऊपर यकीन नहीं करत हँव, अभी यकीन आथे, देख। चल तो देखबो, चुप। तैं जा ददा, मोला शरम लगथे, मैं नहीं जाँव। चुपचाप सुनबे, तैं अपन अम्मा मेर गोठियाबे, मैं थोड़े कहिहूँ। चल। चल। त समधी तोर इहाँ के तुम का करथे? ओह, पीरो ह मारा पीटे जी, त मैं भगवा दे हँव मार के। दरुहा रहिस का वो? त दरुहा रहिस कतका। तभे तो तुँहर घर आए हँव। मैं जब ले तोला देखे हँव समधी सही कइसे, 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 कइसे कइसे लगथे जी? मैं तोला रख लेतेंव, अइसे लगथे समधी। त रहे के तो आए हन, रख लेवा ना। त सुन ना, वो मंदवाहा मन ला ना, कइसनो करके ना मनाहूँ, नहीं मानही तुमन ला एक फूटी कौड़ी जी, जात एक फूटी संपत्ति नहीं दँव, ओला हमन ह दूनों झन मिल के बेच खा डालेंगे समधी। चला ना त जी। त सब नाम ला तोरे म करा दूहूँ ना। कहाँ जाबे अम्मा? कहाँ जाबे तैं? हाँ? अउ तैं कइसे ददा, हैं? ये काय देखत हव गा? अरे समधी आहे त गोठियात रहेन रे। अच्छा। सीधी समझत रहत हे, अतना बड़ किरदार। दादा, देख तो जी। त देला देख ना हमर ददा ला, मार चर्रावत हे भाई। त समधी आहे त गोठियाथन त तुमन ला का जरजरी होथे रे? अइसने गोठियाथे जी, ले ना बता ना। त का ओ धाम ले गोठियाही बहू हे? आई अपन घर म गोठियात हे। तहूँ हो। का हो गया? मार मस्तियाय हस इहाँ आए। त कइसे नहीं मस्तियाही हो? कइसे नहीं मस्ती? जवानी आ गई। तोला अइसने करही कहिके नहीं सोचे रहूँ जाने अम्मा। तोर वजह से मोर जिंदगी खराब होही। अउ तहूँ बाबू कम सीधवा नहीं हस। मंदवा के बात ऊपर यकीन नहीं करत रहे हँव। देख ना, अतेक बड़ लइका पीस तोला तो नहीं रखँव एक मिनट। चल घर मा। एकदम पागल पागल हे। अई जब रही घर मत घुस अब मोर। ए धर तोर झोला, अब चल निकल जा मोर घर ले, एक मिनट नहीं रखन दँव। ये का करत हे बेटा तोर बाई हरे? बने तो करत हे गा, अउ काय करत हे? धर झोला अउ चल जा अपन घर। मोर जिंदगी ल खराब करत हस त इहाँ आके पारा पड़ोस के मन देखही का सुनही? आय, अउ का कही मोर बारे म? फलाना के अम्मा ह अइसे रहिस, अइसे करत रहिस कही। अउ जा मोर घर म मत रह एक कन तैं हा। चल निकल जा अब। अइसने ददा ला समझदारी नहीं हे। मोला माफ कर दे परी बेटी एक घाव। का माफ करही अम्मा, ये तोला समझदारी होना चाहिए। नहीं, उहाँ ला के इहाँ हमर घर ला बिगाड़त हस तैं। का सोचही सगा समाज दुनिया देखही तेन मन, हैं? देख बता परी एला जेन भी भेजे ला। मैं का बताहाँ जी, जा छोड़ के आबे बस स्टैंड म, ओती ल चल दिही अपन। बेटा, मोला माफ कर दे महूँ बेटा, मैं हा समझ नहीं पाय रहेंव मोला का हो गे रहिसे। ये अब गलती तो होथे, अब कहा हे जांग महक देथे तेला धोए जाथे बेटा, काट के नहीं मिला। महूँ ला अपन गलती का एहसास हे बेटा कि घर की इज्जत घरे में रहय, कोनो मत जानय, अउ अपन जइसे भी हमन रहेन मस्त करबोन, खाबो, बढ़िया रहिबोन। अउ समधी तहूँ मन ला कहत हँव, मस्त अपन घर परिवार में रहू, अउ मस्त दोनों झन जांवर जोड़ी जइसे भी दरुहा हे, मंदहा जो भी रहय, अपन हाल में हवय वो बेचारा ह, लेकिन अच्छा खावा पिया, बढ़िया रहा, अउ किसी के घर ला अइसना उजाड़ अउ बिगाड़ सोचबो त हमरे घाटा हे एमा। तो यही कहना चाहत हँव। घर परिवार टूटत हे, तेन बच गे गा, तेन मेन हे। है ना? हाँ। त तुमन मस्त अपन जावा घर में, बढ़िया हंसी खुशी से बिताहा जिंदगी। अब महूँ ल बेटी परी माफ करबे, मोर से भूल म गलती हो गे रहिसे। अब कइसे करबो बेटा? अई, का खड़े खड़े हो दई तुमन लाइन के बाहर हो? अरे घर म ना गर्मी लगत रहिस त बाहर म आए हन ओ। तभो अइसे लाइन के बाहर खड़ा हो। वाह। तो प्रार्थना करत हन ओ। काय प्रार्थना? तहूँ आ जा, ई जगह, इधर आ जा। अई, काय प्रार्थना हे दई ले? ए, कहत रहेन मंटोरा, मोर बात ला सुन ओ, प्रार्थना मोर बहू ए करत हे, अभी धान लुवई चलत हे, लेबर बनिहार मिलत नहीं हे, त दू चार झन मिल जातिस भगवान, त हमर धान ह दू दिन के, एक दिन में लुवा बने टाइम आइस तइसे लगथे बाबू। हाँ, इही ला लेगबो, जाबे मंटोरा? हाँ, जाहूँ। दू चार झन तोर पड़ोसी वाला देख लेबे। त कतका पइसा देहा गा? कुकरी बनी हे कहिके चिल्ला देबे। हाँ। है ना गा? कुकरी बनी? हाँ। अउ पइसा वाली नो हे का? हाँ। आजकल कुकरी बनी चलथे वो। हाँ। हाँ, त के किलो, 2 किलो वाला कुकरी बनी? अबे एला मंदवा मोर बहुए जानही, पइसा पेमेंट ही मन करथे ना। एक पौवा, एक पौवा ले जादा नहीं देना। ले त वो जा, हमन घर डहर जात हन बने। त ले त काली बलाबे त। हाँ, ले ना। कल हबर जाबे। सुबह त हबर जाबे, ठीक हे? हाँ, ले। हाँ, ले। अच्छा, चल दी। चारी चुगली ज्यादा हो गे हे, हाँ। मुँह मजा ने। कखरो आसपास में हमर घर के बात घरे में रहे, ठीक हे, कोई कखरो में मत गोठिया, ठीक? त चला, जय जोहार संगवारी हो। त आगे कुछ बोला। जय जोहार भर कहिए के। लाइक करहा, सब्सक्राइब करहा, अउ बेल आइकन के घंटी ल बजा दहा। बजा दहा भाई हो। हाँ। अउ कइसे वीडियो लगिस तेल बताहा, एक सीख के माध्यम से कॉमेडी के रूप में बना रहे हैं दोस्त, काबर कि हर घर परिवार में देखा जाए तो ये कुछ ना कुछ हादसा होत रथे, है ना। ये मोह माया एक ऐसे चीज है जो घर परिवार ला तोड़ देथे अउ अच्छा अच्छा ला जोड़ देथे। तो हमन यही चाहथन, हर वीडियो बनाथन तो कुछ सीख संदेश देथन कि कखरो भी घर परिवार ला तोड़ना नहीं चाहिए, बल्कि जोड़ना चाहिए। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।